अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। रमज़ानुल मुबारक जो बाबरकत ऐं अज़ीम महीनो इंतहाई तेज़ी सां पंहिंजी पुॼाणी तरफ़ रवां दवा आहे। रमज़ानुल मुबारक जे हवाले सां हिकिड़ो इंतहाई अहम मसइलो आहे सदक़तुल फ़ितर जी अदायगी या फ़ितरे जी अदायगी। ज़रूरी आहे त असां क़ुरान हदीस जी रोशनीअ में इन ई फ़र्ज़ जी अदायगी करियूं, छो त जेकॾहिं को बि अमल क़ुरान हदीस खां हटियलु आहे त पोइ अल्लाह ताला उनखे क़बूल कोन थो फ़रमाए। सदक़े फ़ितर जे हवाले सां सभ खां पहिरीं ॻाल्हि त अल्लाह जे प्यारे पैगम्बर इन खे फ़र्ज़ करार ॾिनो आहे। जी हदीस जे अंदरि अल्फाज़ मौजूदु आहिनि, फ़र्ज़ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़कातुल फ़ितर। अल्लाह जे प्यारे पैगम्बर ज़कातुल फ़ितर या सदक़तुल फ़ितर या फ़ितरे खे फ़र्ज़ करार ॾिनो आहे। तंहिंजे करे इमाम इब्नुल मुंज़िर चवे थो इन ई ॻाल्हि ते इजमा आहे त फ़ितरो फ़र्ज़ आहे। इमाम शाफ़ी, इमाम मालिक, इमाम अहमद बिन हंबल इहे बि चवनि था त फ़ितरे जी अदायगी मुसलमाननि ते फ़र्ज़ आहे। हाणे केरु फ़ितरो अदा कंदो? पाण सगुरा फ़रमाइनि था, हदीस आहे सही बुख़ारी जी, आज़ाद ते बि फ़ितरो फ़र्ज़ आहे। बानू, मर्द, औरत, नंढो वॾो, मुसलमाननि मञा, ग़ैर मुस्लिम ते इहा शइ फ़र्ज़ु कोन्हे। मुसलमाननि मञा आज़ाद हुजे, बानू हुजे, मर्द, औरत, नंढो या वॾो, उन्हनि ते ज़कातुल फ़ितर या सदक़तुल फ़ितर जेको सो माना फ़र्ज़ु आहे। हत्ता कि इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह चवे थो जेकॾहिं का औरत हमल सां आहे त मुस्तहब आहे त उन ॿार जो फ़ितरो अदा कयो वञे, अगरचे वाजिबु कोन्हे। कहिड़े वक़्तु अदा कजे? उनजो मसनून वक़्तु आहे, अफ़ज़ल वक़्तु आहे त ईद वारे ॾींहुं फजर थियण खां पोइ ईद नमाज़ जी अदायगी खां अॻु ताईं। अल्लाह जे प्यारे पैगम्बर जो फ़रमान आहे, पाण हुकुम ॾींदा हुआ सहाबा खे त ईद नमाज़ ते वञण खां अॻु में सदक़े फ़ितर अदा करियो। जेकॾहिं को माण्हू बाद में अदा करे थो त आम सदको आहे, सदक़े फ़ितर अदा कोन थींदो। अलबत्ता उलमा सैयदना अब्दुल्ला बिन उमर जे हिकिड़ी माना रिवायत मञा इस्तदलाल कयो आहे त हिकु या ॿ ॾींहं बि जेकॾहिं अॻु में अदा करे त इहो जाइज़ आहे, पर इन में को शक कोन्हे त अफ़ज़ल वक़्तु इहो आहे त ईद नमाज़ ते वञण खां अॻु में असां सदक़े फ़ितर अदा करियूं। हाणे सदक़े फ़ितर जे अंदरि अदा छा करिणो आहे? अल्लाह जे प्यारे पैगम्बर जो फ़रमान मौजूदु आहे त तआम जेको आहे उनजो हिकु सा अदा कयो वञे। जीअं खजूर आहे या अहिड़े नमूने सां जव आहिनि, उनजो हिकु सा अदा कयो वञे। हाणे सा मापो आहे, तौरु कोन्हे, हीउ हिकु बर्तन आहे। जेकॾहिं उनजो अंदाज़ो लॻायो वञे मौजूदा दौर जे हिसाब सां त तक़रीबन हिन दौर जा 2.5 किलो थी नथा। माना ईअं चइजे त हर उहा जिन्स जेका असां घर में वापरायूं था, जीअं कणिक आहे, जव आहिनि या का ॿी शइ, उन जो हिकु सा तक़रीबन 2.5 किलो हर माण्हू जे तरफ़ां अदा कयो वञे ऐं मिस्कीन जे हवाले कयो वञे। सहाबी चवे थो अबू सईद ख़ुदरी रज़ी अल्लाह अन्हु त कुन्ना नुख़्रिजु ज़कातल फ़ित्रे सान मिन तआमिन। ऐं हदीस लफ़्ज़ अॻिते फ़ी ज़मानिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चवे थो अल्लाह जे प्यारे पैगम्बर जे ज़माने में असां साहबा किराम हिकु सा जेको सो ताम जो कढंदा हुआसीं, अदा कंदा हुआसीं। हीअ हदीस दलील आहे त अल्लाह जे प्यारे पैगम्बर जो हुकुम आहे त हिकु सा अदा कयो वञे। साहबा किराम बि सा अदा कंदा हुआ ऐं किथे को सबूत कोन्हे अल्लाह जे प्यारे पैगम्बर खां या साहबा किराम खां त उन्हनि क़ीमत अदा कई हुजे। जीअं अॼुकल्ह काफ़ी मुस्लमान क़ीमत अदा कनि था, लेकिन अल्लाह जे नबी इहो कमु कोन कयो आहे, न की साहबा किराम कयो आहे, न की प्यारे पैगम्बर जो हुकुम आहे। हालांकि उन दौर जे अंदरि दीनार हुआ, दिरम हुआ, पर उन जे बावजूदि अल्लाह जे नबी ताम मजा हिकु सा ॾियण जो हुकुम ॾिनो। तंहिंजे करे यादि रखी छॾियो, मसनून तरीक़ो इहो ई आहे। हत्ता कि इमाम शाफ़ी, इमाम मालिक, इमाम अहमद बिन हंबल इहे सभ जा सभु चवनि था जेकॾहिं क़ीमत अदा कंदो त क़ीमत अदा करणु जाइज़ न आहे। इमाम अहमद जो त अज़ीम हिकिड़ो कौल आहे। हिकु माण्हू अची चयो त साईं उमर बिन अब्दुल अज़ीज़ रहमहुल्लाह जेको ताबई आहे उहो माण्हुनि खां क़ीमत वठंदो हो। तॾहिं चयाई यदऊन कौल रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व यक़ूलून क़ाल फुलानुन। अल्लाहु अकबर। इमाम साहब चयो त अल्लाह जे प्यारे पैगम्बर जे फ़रमान खे छॾी नथा ऐं चवनि था त फुलाणे हीअं चयो आहे।
अल्लाह जा बानो हूं बि शरई दलील क़ुरान हदीस आहिनि। जिते अल्लाह जे नबी जो फरमान अची वञे उते उन जे मुक़ाबले में कंहिंजी ॻाल्हि कोन हलंदी। ताबई जो कौल त कंहिंजे नज़दीक हुज्जत कोन्हे। हत्ता कि सहाबी जो कौल बि जेकॾहिं सही हदीस जे ख़िलाफ़ आहे असीं कोन वठंदासीं। अल्लाह जो हुक्म बि आहिनि फिन तनाज़अतुम फी शैइन फरुद्दूहु इलल्लाहि व रसूल। तव्हांजो इख़्तिलाफ़ थी पए कंहिं मामले जे अंदरि मोटायो अल्लाह ॾांहुं अल्लाह जे रसूल ॾांहुं। हाणे अल्लाह जे रसूल असांखे हिकु साह ॾियण जो हुकुम ॾिनो आहे, किथे क़ीमत अदा करण जो हुकुम कोन ॾिनो आहे। तंहिंजे करे इन ई में ई असांजी सलामती आहे त असां प्यारे पैगम्बर जी सुन्नत मुताबिक़ अमल करियूं। बाज़ उलमा वरी सदक़े फितर खे क़यास कयो आहे ज़कात ते, हालांकि ज़कात अलॻि शइ आहे, सदक़े फितर अलॻि शइ आहे। अल्लाह जो बानो ज़कात जो त निसाब आहे, लेकिन सदक़े फितर जो को निसाब कोन्हे। हर उहो माण्हू जंहिंमें एतिरी पुॼत आहे जो हिकु साह अदा करे सघे पंहिंजे तरफ़ां या ख़ानदान जे तरफ़ां, त उन ते सदक़े फितर फ़र्ज़ु आहे। ज़कात जो बाक़ाइदा निसाब आहे ऐं ज़कात साल गुज़रण खां पोइ कंहिं बि महीने जे अंदरि अदा करे सघिजे थी, लेकिन सदक़े फितर जो तालुक़ु रमज़ान सां आहे, बल्कि ईद जॾहिं उनखे अदा कबो आहे मसनून तरीक़ो इहो आहे। अहिड़े नमूने सां ज़कात जा मद आहिनि, 8 मद अल्लाह ताला ॿुधाया आहिनि जिन में ज़कात खे तव्हां ॾेई सघो था, अदा करे सघो था, लेकिन सदक़े फितर सिर्फ़ु मिस्कीन जे हवाले करिणो आहे। तंहिंजे करे सदक़े फितर खे ज़कात ते क़यास कोन कबो, उनजो को दलील कोन्हे। हत्ता कि तव्हां ॾिसो न दौर जे अंदरि आउं ईअं चवंदुसि वॾा वॾा इल्म जा पहाड़ उन्हनि बि फ़तवा ॾिनी आहे त क़ीमत अदा करणु जाइज़ न आहे, बल्कि ताम जो हिकु साह अदा कयो वञे। ऐं नाला वठां थो शेख अब्दुल अज़ीज़ बिन अब्दुल्ला बिन बाज़ रहमतुल्लाह अलैह, उनजी फ़तवा आहे जिल्द नंबर 14 फ़तावा जे अंदरि 202 ऐं 208 नंबर सफ़ो। शेख इब्न उसैमीन रहमहुल्लाह जी फ़तवा आहे जिल्द नंबर 18 277 ऐं 278 नंबर सफ़ो। शेख सालिह बिन फौज़ान हफ़िज़ुल्लाह जी फ़तवा बि आहे संदसि मनात किताब जे अंदरि। ऐं अहिड़े नमूने सां शेख बदियुद्दीन शाह राशिदी रहमतुल्लाह अलैह बदियु तफ़ासीर जिल्द नंबर 2 324 नंबर सफ़ो। शेख अलबानी रहमतुल्लाह अलैह जो ऑडियो क्लिप मौजूदु आहे। शेख जो शागिर्द अबू इसहाक़ हुवैनी जी फ़तवा मौजूदु आहे ऐं सऊदी अरब जी जेका मुस्तक़िल कमेटी आहे बरा फतावा लजनतु दाइमा, उन जी फ़तवा बि आई आहे त क़ीमत अदा करणु जाइज़ न आहे ऐं उहो ई अमल कबो जेको प्यारे पैगम्बर सुन्नत मुताबिक़ आहे त ताम मञा हिकु साह जेको अदा करिणो आहे। तंहिंजे करे असांजे लाइ लाज़िम आहे असीं उहो ई अमल करियूं जेको प्यारे पैगम्बर खां साबित आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह ताला असांखे क़ुरान हदीस अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वाख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।